सभी लोग आ जाइए, सभी लोग आ जाइए। खाली आ जाओ तनी 2 घंटा हो मच के हो जाओ। हॉल हॉल हां 2.5-3 घंटा बढ़िया से हो जाओ। हां 2.5-3 घंटा कम से कम 2 बज गए 3 बजे और हो हॉल जाओ। हॉल 5:30 तक कवर कर दो। अच्छा भक्कू भैया कहां बने भैया? अभी ले मंच में दिखाई ना दे रहे। मंच पर वो फोने पर दिखाई दे रहा, मंच पर ना हो। वहां के बहुत बिजी रहता नहीं कहे कि सबके फोन हुए बहुत है ना। ढेर लोड बा उनका पर। कि रात भर फोन बिजी रहता। फक्कू भैया जहां भी होके तनी स्टेज पर आ जाए गाइस के रोड़ा जब तक वो मंच पे नहीं खेलना तनी हमने के मन नहीं खेलागा। भाको जी लड़का को हते बार से तनी आ जाए। ए चुप एगो गाना शिवानी जी एने आई ना शायद ओकरा के आपे गौले बनी कि रात भर फोन बिजी रहता कि थोड़ा देर बात करे खाती कहता त लइकवा कहता कि कोनो दोसरा से ते बतियावता रे कि मुंह तानी यही शंका से कि तोर ओढ़नी बाटे हमारा लगे पड़ फांसी लगा हो जा लगा बान हो जा बान ओकरा के रस्सी बान लगाइबे कि हम लगा दी। लगैबे कि लगाई हम ऊपर बान औरी पगली कि तोर ओढ़नी बाटे हमारा लगे पड़ कि तोर ओढ़नी बाटे हमारा लगे पड़ल अरे लटक जाई पंखा से। सुने पंखा से रख ई राउर हरकत पता बा काहे करे का पड़ता काहे भैया तनी मेजर दिखाए मेजर दिखाई कि हमर माटी में मिलला सब खनिया के ओहो आजा के सेवा तू करला सब तिनिया के कि अजले किन के न लइलो के रे राजा जी कैसन क्रीम भाई कौन अजले किन के न लइलो के रे राजा जी जब एक सेकंड जब एगो औरत क्रीम नहीं खेते वो का फरमाइश पूरा करे ओकरा से मत तू फसरी लगा के मर जा तारा कल लोटस के क्रीम मंगाई थे टेंशन काहे लेता रे बस फेंकेला हे हर फैन समझे कि अजले किन के न लइलो के रे राजा जी तो कैसे में हर के पुरई बटे रे राजा जी कैसे में हर के पुरई बटे रे राजा जी हमर माटी में मिलला सब खनिया के मिलौला सब खेनिया के जाके सेवा तू करला सब दिनिया के हमर माटी में मिलला सब खनिया के जाके सेवा तू करला सब दिनिया के अजले किन के न लइला के रे राजा जी अजले किन के न लइला के रे राजा जी ए मने कोडवा खाली हमार खाली कह दिया फिर हो जा कि जब महाराज से हो जब महाराज से में हरी लड़बे करी अब भटार माजा बहरी मरबे करी जब महाराज से में हरी लड़बे करी तब भटार माजा बहरी मरबे करी ठीक बैठ के आवत रहे चल क्योंकि मुझे प्रॉब्लम है हम बुझाता नहीं पहला कलाकार हमने के देखा था नहीं गला के ऑपरेशन भइल बा तो वो इतना मिजाज में लगा होता है 19 दिन के बाद 19 दिन के बाद वाह कि अजले किन के न लइलो के रे राजा जी तो कैसे में हर के पुरई बटे रे राजा जी कैसे में हर के पुरई बटे रे राजा जी हम चले जाते नैहरा
का है अच्छा नैहर काहे जाइबो काहे से काहे हो नैहर में यार के प्यार मिलत रहे, नैहर में मम्मी पापा के दुलार मिलत रहे, लेकिन एजा इला के बाद नहीं बतार के प्यार मिलत, नहीं सास ससुर के दुलार मिलत, नहीं खाना टाइम पर मिलत। तू टाइम से बनावत नहीं को तब मिली कहां से आजा लने मन हम चले जइते नैहरावा, आज कोई थी राजा भाई माई के प्यारवा, खिया जले का हो सुने का बोलो ना कि हमर छीन लेनी पूरा आजादी राजा जी, आजादी हो आजादी राजा जी होते शादी भइल बाराबादी राजा जी, होते शादी भइल बाराबादी राजा जी हमर छीन लेनी पूरा आजादी राजा जी, होते शादी भइल बाराबादी राजा जी, कि भइल मोट पहिले रही सिनेम राजा जी, ई तो अच्छा बात है ना भइल मोट पहिले रही सिनेम राजा जी, एकरा मतलब ई बा कि जब हमारा घर के तरफ प्यार दुलार मिलता तबे जाके तुम मोटाई बन ना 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 इतना लोग खटा देता ना हमरा के, तो खटा देले से तो स्लिम बॉडी हो जाला बस दाल चावल खाए के मिलता, हम नैहर में पिज्जा बर्गर खैले हैं अच्छा कि भइले मोट पहिले रहे सिनेमा राजा जी, ए तो कैसे में हर के पुरई बाटे रे राजा जी, कैसे में हर के पुरई बाटे रे राजा जी, तू तो बहाना में कट कर जाने चलन राजा हो पलानी में जवानी रोवता राजा हो पलानी में जवानी रोवता तू तो बहाना में कट कर जाने, पलानी में जवानी रोवता राजा हो पलानी में जवानी रोवता सुनो का हो और नम के तुम्हारा तो बड़ा खाना अब रोके, और जियते हो मन करे चूल्हे में झोंके, सुना है कह कह ना बच्चा प्रिंस प्रियदर्शी हो बट कोनो फेकल हमारा विश्वास पर पानी के गला, कि तू ही छोड़वला शिवनिया के जीव राजा जी, तू ही छोड़वला शिवनिया के जीव राजा जी, 5 किलो के तरह से तो डंबल उठते नहीं के जिम छोड़ देले बालू तू ही छोड़वला शिवनिया के जीव राजा जी, कि कैसे में हरे के कैसे में हर के पुरई बाटे रे राजा जी, कैसे में हर के पुरई बाटे रे राजा जी, कैसे में हर के पुरई बाटे रे